नमस्कार प्रणाम। हम रोलिंग के छोट भाई राजा कुमार मिश्रा आ गल बनी हम अपना दैनिक भोजपुरी यूट्यूब और फेसबुक चैनल के पेज पर रोलिंग वीडियो को शेयर कर दी लोगिन। हम बिहार के पूर्वी चंपारण जिला के गोविंदगंज विधानसभा क्षेत्र के एगो छोटा सा गांव चटिया चिंतामनपुर पंचायत के निवासी बानी और हमरे ही पंचायत में हमरे ही विधानसभा क्षेत्र के एक ठेकेदार महोदय के द्वारा जौन की एगो सड़क के निर्माण कल गई। हमारा गांव के जितना भी लोग बा ग्रामीण लोग बा यही सड़क से आवेला जाला, यही सड़क से आवागमन बा, स्कूल जाए के बा, बच्चन के पढ़ाई किसानी से लेकर के हर एक चीज़ मरण हरण तमाम चीज़ में जौन की भाई रास्ता से जाइल जाला। और हमरे ही गोविंदगंज विधानसभा क्षेत्र के एक बहुत ही बड़ा ठेकेदार और एक बहुत ही बड़ा विधानसभा के प्रत्याशी जिहाँ के नाम बा गप्पू राय जी, जिहाँ के द्वारा हमारा विधानसभा के चटिया चिंतामनपुर पंचायत वार्ड नंबर 4 से ब्रिजमोहन मिश्रा जी के घर के पास से एगो सड़क के निर्माण कल गई जौन चटिया चिंतामनपुर पंचायत में जाए खातिर ई मुख्य मार्ग समझी। लेकिन गप्पू राय जी के द्वारा तो काम जौन लेहल गई ठेकेदारी बहुत अच्छा रहल, लेकिन काम में कौना प्रकार से जौन कि यहाँ मटेरियल के प्रयोग कल गई कि गप्पू राय जी के सड़क बनवला मात्र 6 महीना भइल और बिल्कुल तरह से सड़क जौन की बा दाँत चियार दिले बा। हम वीडियो बनावल भैया लोग बंद कर दिले बानी, काहे कि हम वीडियो बनाईला अपने लोग शेयर ना करीला, जौना के वजह से हम अपना फेसबुक और यूट्यूब चैनल के बंद कर दिले। मेरे लोग हमारा के झलको चंपारण चैनल के माध्यम से देखत रहिए। पहले हमार बात में अगर दम हुई भैया, अगर हम सच्चाई बोलत हैं तो हमरे गांव के अगर लोग बता के शेयर कर दे। देखिए गप्पू राय जी के द्वारा जौन बा एगो सड़क के निर्माण करावल गई और इस सड़क जौन बा बिल्कुल से 6 महीना के अंदर में ही बिल्कुल तरह से टूट गई बा। आ एक पहले भी अपना फेसबुक के माध्यम से ही वीडियो को हम डलले रही, लेकिन अभी तक कोनो अधिकारी के द्वारा इस सड़क के दोबारा जांच करे ना आवल गई। इस सड़क लगभग 1 किलोमीटर से ज़्यादा ढलाइल बा और ये हमारा चटिया गांव के मुख्य मार्ग बा। हमरे गांव के बात बा, अपना गांव खातिर लड़ब मरब, काहे कि हमार जन्म भूमि कर्म भूमि सब कुछ बा। और गप्पू राय जी के लगे तो कि वीडियो करवा पहुँचाई लोगी कि अपने के तो बिहार के पूरा जिला में काम कराइला, लेकिन अपने ही विधानसभा में इतना घटिया क्वालिटी के काम रउआ द्वारा बिल्कुल तरह से शोभा नहीं खेदी। अपने ही विधानसभा में अपने विधानसभा के चुनाव भी लड़ी ले और ऐसा काम कर दिले बानी कि जनता अगर देखी तो नाखुश होकर ही करी। और हम बिल्कुल तरह से नाराज बानी अपने से, काहे कि ये चटिया चिंतामनपुर पंचायत के वार्ड नंबर 4 के जौन सड़क बा ई सदियों से जौन की बा बिल्कुल तरह से ऐसा ही रख, टूटल फूटल ना कोनो व्यवस्था ना रहा, मिट्टी वाला सड़क रख। और रउआ द्वारा अगर एक टेंडर लेहल गई अपने के द्वारा जब काम करावल गई तो इतना घटिया क्वालिटी के काम करेला के आवश्यकता ना रहे। हमनी पानी हेल के पाकी हेल के जात नहीं, हमनी के बहुत अच्छा लागत रहे, लेकिन अभी वो पाकी से और पानी से भी बदतर हाल अपने के कर देनी हमारा चटिया चिंतामनपुर पंचायत वार्ड नंबर 4 के सड़क के बनवा के। ये सड़क भैया लोग जो हमारा पीछे बोले देख रहा बानी, मुख्य जौन की बात सड़क के पास से चालू होला। हमारे गांव के सभी लोग जानता कि काम केकरा द्वारा करावल गइल बा। एकरा पहले भी एगो वीडियो हम डलर नहीं, लेकिन अभी तक पर सुनवाई ना भइल। ई वीडियो हम डालतानी और ई वीडियो पर अगर सुनवाई नहीं हो तो अगर गप्पू राय जी के पास तक वीडियो को पहुँचावल जाए और गप्पू राय जी के द्वारा ये अगर सड़क के जाँच करवा के दोबारा अगर इस सड़क के निर्माण नहीं होत या एक कोनो भी प्रकार से सुधार नहीं हो तो हम इस सड़क खातिर जौन की बा अनशन पर बैठब और इस सड़क के फेर से जौन की बनवावे काम कल जाए। जाँच हो कि आखिर सरकार के द्वारा लाखों करोड़ रुपया देहल जाता, ये रुपया ठेकेदार लोग का करता, या ठेकेदार लोग के सिर्फ जेब तक ही पैसा रह जा रहल बा, या ठेकेदार जौन की बा ओकरा के अच्छा से काम करावे के नहीं चाहत, या जौन की बा सरकार से पैसा लेके ओकरा के बंदरबाट कर दिया जाता। अगर इस सड़क के ऊपर कोनो भी प्रकार के अगर एक्शन नहीं होत तो कुछ ही दिन के अंदर में हम अपने गांव के पूरा युवा लोग के इकट्ठा करके और इस सड़क खातिर हम अनशन पर बैठब और इस सड़क के फिर से बनवावे के काम करवाए। सड़क साल भर भी भैया अगर चल गए रहती तो ये वीडियो हमारा जौन की बनावे के आज मौगत ना आई, लेकिन मात्र 6 महीना के अंदर में इस सड़क के बिल्कुल तरह से धजिया उड़ गई बा। तो ये वीडियो के तो अपने लोग के शेयर करे के अगला हमार कदम बा इस सड़क खातिर अनशन पर बैठल पूरे युवा लोग के इकट्ठा करब और अनशन पर बैठब और इस सड़क के फेर से जौन की निर्माण होके के चाहिए। अगर इस सड़क के निर्माण ना होई तो गोविंदगंज के तमाम जितना युवा लोग बा सब लोग के ला के सड़क पर बैठा देब, तब ओकरा बाद डीएम साहेब अहन, सीओ साहेब अहन, यहाँ के अभी वर्तमान विधायक जी के आवे के पड़ी और इस सड़क के फिर से दुर्दशा के देख के निर्माण करवाओ के पड़ी। ये वीडियो को शेयर करिए अपने लोग, हम भी सभी लोग यही रास्ता से आवेला जाला। कितना दिन भइल बा भैया इस सड़क के बनला? लगभग अपने के अंदाज से 6 महीना 5 महीना साल भर 6 महीने से कमे होत होई। 6 महीना। और 6 महीना के अंदर में जौन की भाई सड़क के धजिया उड़ के जौन की बा देखिए एगो बुलोरो आवता, देखी
देखिए एगो बुलोरो आवता, का दुर्दशा बा, सड़क बनला के बाद भी कब पलटी मार दी एकर कौनो ठीक नहीं के। देखिए बुलोरो के हाल, कब पलटी मार दी एकर कौनो ठीक नहीं के। सड़क बनला के बावजूद भी ये पलटी कब मार दी कौनो ठीक नहीं के एकर। देखिए दुर्दशा, यह दुर्दशा बा हमारा गाँव के।